ए राड़ी भौजी मन के कुकरी ह, कछु जगाबे त ओला खा देथे, ओला खा देथे। हमन तो जानत हन हमर दुख ल, कनिहा पिरा जाथे कोड़त कोड़त। ए हमर टूरा, एक ठा टूरा तो कहाँ पाबे एती ले, का रे, अब सियाना शरीर हो गे वो, काय करबे? ए भौजी राड़ी मन के कुकरी ह मर गे, ओकर घर के कुकरा ह आथे तो फलाना घर के, है? फेर रबंधिन मन के कुकरा ह सफा खा दिस हमर छेना लकड़ी ल कछु ल नी बहचाते। ओ घर में घुस जाथे, हाग देथे राड़ी घर के ह। वो दे घर में घुस गे, कोड़हा ल पछिन के राखे रहे बढ़िया मजा के, तेला जाके चीथ के, पुदक के, खा के, पी के, ऐस कर जोती दे के मूंगफली जगाए रहे बेटा। सफा राड़ी मन के कुकरी ह सब खिकेच कर दिस। आलू ल जगाए रहे, आलू के पत्ता तक ल नी बहचे, भाजी तक ल। का करबे, राड़ी घर के दुख ल मैं भोगत हंव, है। ए खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह। ए भौजी राड़ी मन के दुख ल रोवत हंव, जाने का मैं ह गा। रात दिन, रात दिन एक ओमन घर के कुकरी, ओ दो मन घर के कुकरी, जमे हा के घर म हलाकान कर देथे, मोर माथा खराब हो गे हे जाने। हे भगवान, जम्मे जाति के ला खा पी के बर्बाद। चल बेटा, चल, चल, चल। आ पानी कानी पीबे घर मा। ए राड़ी तो कही मन के जम्मे जाति खा, के रहा जाति। हमें मन के घर में जम्मे। उम्र सारी। आ बेटा, आ, आ, आ। कैसे चलत हे का तोर पढ़ाई सढ़ाई ह? काय करबे, गाँव ह तो सब फेर मर गे हे। ओ टूरा ह कहाँ गे हे ना कहाँ, पते च नहीं, बिनहे लगे हे ना जाने। त बने बने रथस गा? आई? हाँ, बने हँव। बढ़िया मजा के रहबे, ले आ ले, पानी वापी बेटा, आ काय करबे? मैं यहाँ मर मजा आत रे, कमा कमा के, कछु छड़ी रहा तो ननकी टूरा कहाँ गे हे ना कहाँ जात होही देखबे। सफा बुलंता हे, सफा। बिना के 12 बजे ही, 12 बजे के खा के जही तब, ओह, का एक दिन रात के ही जाने। हमर चोला ह दुख पाथे इहाँ कमा कमा के, कमा कमा के। ए रे, आथे, काय तेरे, काय गाना सुनत हे? हैं? कहाँ गे रहे हस के बेला? बुले गे रहे। बुले गे रहे। घर पूरे नहीं आइब लगे वो। कुकरी चिंगरी हे, जमे ला वो तो खा दी धनिया जगा रहे तेला। ठोन्ना करिस राड़ी के, एक पानी, जात देखबे। वो चरा दे सोता था तो खेत कत गे रहे। खेते रहे तो देखते था तो बोला। अब देखा फेंका ले तो खा देते तो का होती? उखरा करके चल दे, कहाँ गे तो? रात दिन संगी साथी, रात दिन संगी साथी। कोई खाए बद ही तोला। ए दे, अभी तो आठ हुआ। अभी क्या? ऐसे दे, अभी चे बड़का तो बैठी सिलाट पर। ए दे कर सक चलती, हाँ? तो भला हम पूछते नहीं जाने। किंदरत रह जावा, वही मन खाए बदी ही। घर कुरिया में आ जातीस, एको जना बैठ जातीस, पहुना पाही आथे, अउ कहीं कहीं आथे। कहीं नहीं देखना है तुम्हारा ना। हम ही बन के जान ला खावागा तुमन, जाने। झगड़ा हे, जब ले आए हंव तब ले देखत हंव, ओती लड़ाई झगड़ा करत हस। ए दे ननकी दवई से त अब एकर संग भिड़ गे हस। जब ले देखत हंव तोर खाली लड़ाई झगड़ा, एकरे बाद तो मोर यार दोस्त मन इहाँ आए के मन नहीं लागे, तोर व्यवहार ला देख के। हमन अतेक तान टुनहिन नोहन गा, अतेक तार लड़ंतिन नोहन जाने, तोर यार दोस्त के हमन ठीका लेके नहीं बैठे नहीं हन। ए दे टूरा, हम एकर तो यार दोस्त मन आवत हे, अउ रांधे रबे तेला हेर के खाता रथे, हैं? तभो ले टूरा ला मैं बार बार बरजत हंव, हमन ले यारी दोस्ती खाए पिए नहीं रहे जाने। अपन बढ़िया मजा के पढ़ा लिखा कमावा कोड़ा, ते हम तुमन के काम देही। अब यारी दोस्त, ए छोटे टूरा ल देखबे त अभी हो जात ही यारी दोस्ती कर, तहूं ला सुझे यारी दोस्ती हा। अतेक तार पढ़त हते अपन अपन मजा के रथे गा, यारी दोस्ती नहीं भुलाए जाने। ए रानी घर के वो गरवा मन आके वो सफा बारी ल टोर दिस। ए टूरा ला कहा था, देखबे रे, ताकबे रे, काहे च नहीं है। देख दई, तैं मोर बारे में एती तेती कछु का, लेकिन मोर दोस्त मन के बारे में तैं कछु मत कबे, ठीक नहीं होही। एला तो ओतके तार गोठियात हन, रोज रात दिन कचर कचर करत हन, रे टूरा हाँसत रथे मजा के, तोला एक दिन का जाने त काय पहाड़ टूट गे गा? हैं? हमर मुँह हमन जसने पाबो तसने गोठियाबो ता। हमन जनमाए हन तुमन ला, तुमन हमन ला नहीं जनमाया। जाने? मैं जब भी इहाँ आथंव त रात दिन तो इसनेच कचर कचर करथस, एकरे पाके मोर इहाँ आए के मन नहीं होय। करिहा मैं। जा कहाँ जाबे, जा, जा। ओतके तार हमन ला गरज नहीं पहले। देखत हस रे, मैं काय कहत रहेंव ननकी दाऊ? हैं? काय कहे हमन ला बता तो अभी। तहु दाई, वो जब आथे टुरा जलन झगड़ा करके खेद दस सोला। हाँ, वो तो वो नहीं जाता, नहीं जाता। मैं हद के तारा मोरे तो हाई ब्लड प्रेशर वाली हूँ मैं। वो तो हमन तो ज्यादा थोड़े रहथे, तोर जाने वो अब शहर सिटी में रहथे तो थोड़ा बढ़िया। पढ़े लिखे का उल्टा हमन ओइले पर नहीं कहत रहेन ते, उल्टा वो मुड़ में चघत हे। अब फेर ना मनाए में जाए लागी मोला, जात हूँ मनाहूँ मोला। जा लड़बे जा। कहाँ जाही वो, खाए नहीं है, ओतके बेर के आए हे। ते तो सरे झगड़ा कर खेत होई ते। जा बेटा जा रे, जा ओतके दूर लाए हे, भाई, खाए पिए नहीं है, पानी लेते हैं तो नहीं पी। तोरे कच्चा बिया सुन के तो नहीं पी से, अब जा तो मना के लानहूँ, कहाँ गए, कहाँ जा बेटा जा रे, जा ले आन बे रे। जा तो रामू, जा, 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 जल्दी जा, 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 आ बेटा जा, जा। हे भगवान, काय करबे? ए डोकरा के सक रतिस तभी अपने एके झन के करई म मोरो जी ह व्याकुल हो जाथे का जाने। एहू टूरा ह भाग गे रिसा के। कइसे आ गे तैं ह? तोला कइसे पता चलिस कि मैं यहाँ आके बइठे हँव कहिके? मोला, मैं जानत हँव कि तें जब भी उदास होथस, तें तरिया म आके कछु कहीं फेंक फेंक के, फेंक फेंक के तरिया ल पार देथस। ये तोर पसंदीदा जगह हे ना, तेला मैं अच्छी तरीका से जानत हँव। अइसे बहुत नाराज हस, कोन लागत हे? जब भी यहाँ आथे ना, तो अइसनेच बनाथे। त तें जानबे तो करथस ना भाई मोर, कि हमर दाई उसनेच हे, कछु भी गोठियाथे तभो ले गारी दे कस लागथे ओकर गोठ ह। तभो ले यार, ये सब ल सुन के मोर माइंड खराब हो जाथे, एकदम बेकार लागथे मोला ये सब। अच्छा भाई, ये सब तोला बेकार लगत हे? जब ओही दाई ह लइका के मुंह म दांत नी रहे, त दूध पिया के बड़का करथे, ओकर पेट भरथे। जब ओही लइका ह जब अंगरा ला धरे बर जात रथे, त ओही दाई ह ओला जइसे खींच के नान के ओकर अंगरा ल बहचाथे, हमेशा हिफाजत करथे ओकर। जब ओही लइका ह पैर म चप्पल नी रहे, त ओला चप्पल देवाथे। अरे भाई, हमर दाई के लिए कतको भी कछु करबो ना हई, तभो ले ओकर ममता के सामने ओह कम पड़ही। जे दोस्त के लिए तें लड़ाई होय हस ना, ओही दोस्त से बात करे बर तोला दाई ह ना हई मोबाइल देवाइस हे। जो तें नावा नावा ड्रेस, चश्मा लगा के किंदरथस ना, तो वो तोर दोस्त के सामने तें नीचे झन गिरबे कहिके दाई ह। अरे बस कर भाई, बस कर, अतका म मोर आँखी खुल गिस हे। अउ ज्यादा बोल के तैं मोला रोवाबे का? नहीं रोवाँव भाई, चल घर चली कहत हँव मैं तोला, मनाए आ रहे हँव। त चल भाई के चली घर, अउ दाई से माफी मांगे बर लागही, ओला मनाए बर लागही मोला। मैं तोर से कछु कहना चाहत हँव। हमन तो कछु नहीं सुनन, जा तो पानी भर दे हँव, अउ बढ़िया बढ़िया रांध दे हँव तोरो बेटा, जा, जा, जा नहा लेबे जा, ता खाबे, जा, जा, बड़ धुल लाए जा, काय करबे? मोर बर नी रांधे हस ओ। तोरो बर तो हवय, बासी बोरे हे, तेला नी खाबे, ओला कोन खाही? तोर सियान ह डोकरा हो गे, वो खा डरतिस। तैं नी खाबे तो कोन खाही? मोरो बासी हे भारी, मैं मना के नाने महूँ ल दे देथे एको ठो। ए तो बासी हे, फेंके के नोहे गा, हमन बुढ़ा गेन बासी खात खात जाने। ठंडा मतलब बोरे बासी कहत। हाँ हो, ओ दऊ ह आए होती ना तो ओह नहीं खाए, बड़ दिन हो गे त ओकर बर रांध दे हँव। हाँ। पराठा बना दे हँव। जा बेटा, जा नहा लेबे तहन खाबे। ए दे पानी वहाँ के लिए दन के दाऊ, तुमन खा दुनो भाई, भाई। हाँ, हाँ। मैं जात हँव बेटा, तुमन खुंदे बहाते हे खेत हरे। काय करबे, डोकरा ह नहीं सकाते, ये तो दुनो झन जावन त हो जाए एक एक दिन म जाने। जाए बर लागही बेटा हो, खा लहा तुमन बढ़िया मजा के। मैं जात हँव बूता। ले जा। हाय, हाँ। ले बढ़िया मजा के रहिहा तुमन। देखे भाई, रिश्ता एला कथे, जे माफी शब्द के नाम के जिक्र ही नहीं हे। जब ते माफी करही मांगिहा कहे, दाई तोला कछु कहा था कहे, ओतके जहाँ तोला रोक के बोल दिस, देख, अउ तोर अभिच्चे रेन झगड़ा होय, अउ तोर वो पानी भर दे हवय, अउ तोर पसंद के खाना बनाए हे, अउ मोला बासी खवई, एला कथे रिश्ता। सही कहे भाई, जे रिश्ता म माफी मांगे के जरूरत पड़थे ना, वो रिश्ता म मिठास नहीं हो। वही तो बात है ना, दाई ददा के मया यही है, माँ बेटा के मया यही है। कतको रेन झगड़ा होई, बेशक हमर दाई बोली म कड़वा हे, लेकिन अंदर अंदर सब बड़ मया हे, अउ महतारी के मया रबेच करथे। अब वो शुरू से उसने काय करबे, है ना? हाँ, वही ला ओला हमन गलत समझत हन, ते हमर गलती है। हाँ। एक ठो बात बोला भाई। हाँ, बोल ना, बोल ना छोटू, बोल ना। ते ह जा नहा, पसीना तोर बड़ महकत हे, ते ह नहा लेबे। तेरी गोद में सर है मैया, अब मुझको क्या डर है मैया। तेरी गोद में सर है मैया, अब मुझको क्या डर है मैया। दुनिया नजरें फेरे तो फेरे, दुनिया नजरें फेरे तो फेरे, मुझ पे तेरी नजर है मैया।